संगवारी हो, राम राम, जय जोहार। मैं श्रीमती रश्मि गुप्ता, बिलासपुर, छत्तीसगढ़ से, और मोर संग में हवय हमार पुष्पा दीदी। दीदी, आपके बहुत बहुत स्वागत है, अभिनंदन है। राम राम, जय जोहार। राम राम, राम राम, जय जोहार। दीदी, पहले आप मन छह ठो कहानी बताए डिड़वा के, अब सातवां कहानी का हरे, तो हम लोग बता देवा। हाँ। सातवां कहानी में वो सब माँ अउ चाची मिल के, दू झन देरानी जेठानी मिल के पूजा करथे। तब खरी ला बांटे रथे। आखिरी कहानी में पड़ोसी ला बुला के अउ खरी ला बांटे रथे, सुवासिन एक झन कमी हो जाथे। त सातवां सुवासिन में ओकर बदला में एक झन पड़ोसी ला बुला लेथे। ओह भाटिन हे, पड़ोसिन ह। त खरी ला सातवां में चुरा के धर लेथे, छुपा के रुमाल में बांध के, अउ घर चल देथे। अब देखे नहीं लड़का के माँ ह। अब कहाँ गे, कहाँ गे के पता चलथे। उहाँ लड़का ह जब खरी ला देखथे ना, त लड़का ह उहाँ मूर्छित हो जाथे, अचेत। अच्छा। तब देखा त उहाँ ले आदमी आथे, "कइसे होगे, का होगे तुम्हर, काय पूजा पाठ में विघ्न होगे?" देखथे त जाके देख, कोनो कोनो सियान मन कथे, पूजा पाठ ला देखा, सब खरी हावय के नहीं हे। देखथे त छह ठी खरी ह रथे। कहाँ गे, कहाँ गे कही, सब सुवासिन मन लंग पूछे त नहीं जान, जाके भाटिन लंग पूछबे। भाटिन लंग पूछे गई त कही, "हाँ, मैं लाए हूँ।" काहे? त कही, भाटिन कथे, "मोर नोनी बाबू नहीं हे, तेकर सेती मैं लाए हूँ, ते मोला बलाए रहे पूजा मा।" त कइसे मैं देबे दाई, दे दे वो, तोर पाँव परत हूँ, क्योंकि बहुत ओकर किल्लत करथे, अर्जी बिनती करथे, एक बात मा देहूँ कही। कही, का बात मा? कही, मोर घर मा ते अपन बेटा के डोला ला लाबे, अउ मैं ह बौड़ार के लुगरा ल पहिनिहा, अउ मैं अपन घर म नाचा, बाजा, गाजा सब कर लेहा, तेकर पाछू तोर घर म अपन बाबू बहुरिया ल भेजिहा। त जइसने कहिबे भाटिन, तइसने मैं करिहा, वो दे दे, वो मोर लइका उहाँ बीमार हे, भावन नहीं परत हे। त दे देथे। देथे त फेर पूजा पाठ ल करथे वइसने, खूब अर्जी बिनती करथे गणेश भगवान के, सब देवी देवता के, रक्षा करा भगवान, कुल देवी के। तहाँ बढ़िया हो जाथे उहाँ ला बर। सुंदर एदे बर बिहाव होथे, भांवर परथे, सिंदूर उंदूर होथे। ओकर बाद म फेर समधी बिदा करथे त बहुरिया ला लेके घर आथे। डोला आथे, तालाब पार म डोला उतरथे त कथे, "ए ले दाई, जाव पर घर दे, अब बौड़ार के लुगरा ला, ओ पहिनही, मोला वचनबद्ध हे, आगे दे अपन उही आहे बलाव दे।" कही, "नहीं, चल तहूँ हम।" तब फेर ए देव समधिन अउ जे लड़का के माँ अउ भाटिन दुनों झी बला देथे, चला परछन करे कहिके नावा लुगरा ल पहिनथे भाटिन ह। अउ घर म वो ओकर घर तो ओकर नोनी बाबू रहय नहीं। अच्छा। खूब बाजा गाजा, अरछन परछन, नाचा, फटाका, छुरछुरी करथे, सब ल बहुत नेंग चार देथे। अउ देख, अउ सुंदर भांवरी उरी सात भांवर घुमरथे, डोला आथे त नून मिर्चा के नजर उतार के अउ घर म लाथे, पूजा पाठ करथे, कथे तहाँ ए ले ओ साहुन, बेटा पतो तोर होई, अब मोर सौक बुताई दाई मोर नइ रहिसे ओ, त तोर पाछू म महूँ बेटा पतो के सुख ल पाए हँव। वाह। ए तोर बेटा पतो, जइसे तोर घर बेटा पतो आइस, राजलक्ष्मी आइस, भगवान ओइसने महूँ ल दे देतिस कहिके ओकर पाँव पर के अउ आथे भाटिन ह। अरे। ए ह सातवां कहानी हे डिड़वा के, यही डिड़वा के कहानी हे। बहुत बढ़िया दीदी, बहुत सुघर जानकारी देव आप मन, बहुत बहुत धन्यवाद, आभार।